5 साल हो गए एक झन लड़की से प्यार करत हूँ और लड़की का अभी शादी होने वाला है। 5 साल हो गए? अभी तक हो गए, मोला एक दिन नहीं बताए यार। और टूरी कहाथे, अगर ओकर शादी मोर संग नहीं होही ना, तो जहर खा के मर जाहूँ कहाथे। और महूँ ओकर बिना नहीं रह सकूँ खेमू। बात अत्ते दूर पहुँच गए, मोर रहत ले ना, तुम्हारा दोनों झन मरे के जरूरत नहीं है। कुछ कर यार। राते रात भगाबो टूरी ला। वो तो मोला डर लागत हे। अबे मैं तो हूँ रे, प्यार क्या तो डरना क्या। ओ टूरी ल ते बोल कि 3 बजे रात के तैयार होके रही। हाँ, अउ ते रात के 10 बजे स्कूल मैदान में मिल। हाँ भाई खेमू, हाँ। हेलो। हेलो, कहाँ से माना मैं यार, आ गया रे। हाँ यार, निकल गए यार, आत हूँ, आत हूँ जल्दी। जल्दी, जल्दी आ। हाँ यार, आत हूँ जल्दी, जल्दी, आत हूँ ना। अबे वैसे टूरी कोन गाँव के बताबे तब तो जाबो जी। वो डौकी ढीम तो टूरी हा। इसे? अरे वहाँ तुम्हारा बहुत पहचान है, तोर काम ना चुटकी में हो जाए। चल बैठ, चल बैठ, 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 बैठ। चल, चल, चल। का बात? अरे वो टूरी लाबा नहीं जाबो। हाँ, नहीं, नहीं, चल, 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 नहीं, नहीं, चल, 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 चल। वाह रे डरपोकन आशिक। ते ह नी जाबे तो टूरी कैसे आही रे? चल बैठ, चल। नहीं लागे भाई, मैं सबकी व्यवस्था बना रहा हूँ, वो टूरी चला रहा हूँ, जा मोर नाम लेबे, लोकेश भेजी सी ये, वो तो सब बैठ के आई हो। ले मैं जात हूँ। अरे मुंह तो बांध, मुंह, मुंह। लोकेश भेजे। दादा रे। कुछ पैसे उसे धरे रे? हवे कनी धरे हव। ये कौन आधा रात के फोन लगाथे? हेलो। हेलो, हाँ, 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 भांचा, कहाँ ते हैं? ये, मैं चाहती बर होगा। अरे, हमारे घर छोटू टूरी भाग गए रे। अपन बुलाई के रख गया हम। मो थोड़ा से लाइन में रह का, थोड़ा से। ले टूरी, चल तो तू उतर तू। थोड़ी स्टार्ट कर। रानी थे? भैया थे? हाँ मामा, वो टूरी टुआ मन पकड़ा गए, ते थाना में फोन लगा दे, वो साले टुआ ना मरत ले मरवाबो आज। एक तो कन्या जोड़ा अपना आदमी।